देख बाबू, ससुर से साड़ी मंगा के देलियो तो ना पहन कहू, हमार साड़ी फेर देल कहू। मन हमर छोटा होलू कि ना। काहे काहे फेर देलू साड़ीबा? तो ओकरा 5,000 के साड़ी ला के देल बोला, हमरा देल थुए 3200 के साड़ी, तो हम कौची पहनती हल? दोनों के एक रंग के काहे ना देल थी हल? पैसवे के तो नहीं खाली भूख हो कि 5,000 के लिए 3200 साड़ीबा अच्छा हले कि ना अच्छा हली? पहले बतावा तो। हल अच्छा, लेकिन उतना बढ़िया हल। ओकरा काहे देल थी? दू रंग के काहे का रहा थी? हमरा ना समझ में आवा है। ऐसा होबा बाबू, कन्हू 5 अंगुरिया बराबर है, ई घर बिगाड़े वाला काम करी था। वो छोट हथी तो उनका काहे ना मिलती? अभी तू हलू बड़की हलू तो शुरू खूब हंसोत के रखला हूँ। तू घड़ी बड़ी बढ़िया खूब बक्सा सरिया ले गलू। एम्मा में जी हमरा ई साड़ीबा बड़ी बढ़िया लगी थे। एम्मा में जी हमरा ई हार बना थी बड़ी अच्छा लगी थे। तो उ घड़ी सौसे सहेत के बना ले लू, जितना बक्सा सरिया ले लू। अब जब छोटकी को तो लगा घड़ी मना कैली हल, मना कैली हल, वो घड़ी ओकरो लगी बना के रख देता थी हल। एको बार बोले गेली न हल कि ओकरा लगी ना रखती। अब तोरा कहला तकलीफ लगी थो? तब तकलीफ ना तोरा ना हलो हमारे आँखिया तो दू रंग के करते थे, ये तकलीफ ना होता है। दू रंग के बड़की के पहले हो जाए बेटा, छोटकी के होवे लगाई था, बड़की के आंख लगे लगाई। अब होली में तोर माँ के साड़ी ना देबो जो। हमरो से उम्मीद नहीं है करथा। ये ऐसे कैसे होते था? आओ कोची तोरा मिलेगा तो फेरिए दो, तोरा दे का लागी? ना वो बड़ी चमकवे कर रहा थी, जब सही कह देत ना ये तो उतने कर ही रहा थी। मैं ज्यादा हूं ना करे दूं रह दे, उम्मीद हमरा से मत करिए। बड़ी का तो साड़ी के फेरा उल के चला थी, कोई श्रद्धा भाव से दे तो फेर दे करती। हम ये पहन लेते मत पहन, तोरा काहे से हम पहन ले जा जैसे